आम्ही वेगळीदार कोणा पोहता कोची तेरा तुम्ही पैका हुशार काढून रेड्याची घेरा तुमच्या भाषेत आम्ही घेणार पडली कारा तुम्ही हुशार काढून पोकत सोऱ्याची बारा आम्ही गाठी गोंयात आयले गोंयात येऊन तुमका कापात केले बरं का दादू तुम्ही बघा आपल्या गेला थंड पाणी किती म्हटले किती म्हटले किती बुडली हा रे हा गोंयकार म्हटले अरे तुम्ही गोंयकार कित्याक शोस मारता रे तुमच्या जिवाक आम्ही कितें भायले येवन आमकां कितें कळून कोंकणी नांव उलयली कोंकणी बरो उलयता तूं हा खंय शिकली खंय शिकले आमच्या गांवांत मडगांवांत आमच्या गांवात यार वरानात आमचे गांव हय हल्दिंगा आमचे गांव तुमची न्हय ही म्हज्या शेपायची जिवां गोश्टी